या उसने दर से मोहब्बत वफा से वो टकरा गया हर घटा से जफा से या उसने दर से मोहब्बत वफा से वो टकरा गया हर घटा से जफा से صدق وفا کی عجب داستا تھا وہ رشد و ہدایت کا ایک کہکشاں تھا میرا شیخ تھا وہ میرا رہنما